सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। आज 22 मार्च बिहार दिवस है। 3 दिन तक मनावल जाए जगह जगह ई अवसर पर समारोह। राष्ट्रगान से जुड़ल वायरल वीडियो के लेके विधान मंडल के दोनों सदन में होयल हंगामा। विपक्षी नेता तेजस्वी कहलन कि मुख्यमंत्री माफी मांग के उदाहरण पेश करथन। चैत नवरात्रा लेल 100 से बेसी मुसलमान परिवार तैयार कर रहलन है माता के चुनरी। आज मणिपुर जयतक सुप्रीम कोर्ट के 6 गो जज। देश देशांतर मगहिया दलान अपन 197वां ऑनलाइन कार्यक्रम में चैती गीत पर आधारित कवि सम्मेलन के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन आचार्य गोपाल जी कैल का। न्यायमूर्ति यशवंत वर्मा के घर से भेटायल भारी भड़कम नगद नारायण। कर्नाटक में भाजपा के 18 विधायक के 6 महीना ले निलंबित कर देवल गेल। बठिंडा के गुरु काशी विश्वविद्यालय में बिहारी छात्र से कैल गेल मारपीट, 2 दर्जन छात्र हो गेलन घायल। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप अमेरिका में शिक्षा मंत्रालय के बंद करे के आदेश पर कर दिलन दस्तखत। पाकिस्तान के खैबर पख्तूनख्वा में मुठभेड़ में 10 गो आतंकी ढेर हो गेलन। लंदन के हिथ्रो हवाई अड्डा बंद होवे से सैकड़ों उड़ान प्रभावित होल। वहां आग लग गेल हल, जकरा चलते हवाई अड्डा के बंद करे पड़ल। थाईलैंड और जर्मनी के श्रद्धालु बोध गया में कैलन रुद्राभिषेक। वजीरगंज प्रखंड मुख्यालय के गेट पर एगो ट्रक चढ़े से पुल धंस गेल। बीटीएमसी पर ट्रस्ट कैलक है मुकदमा दर्ज। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल आज से पहिलका मैच कोलकाता नाइट राइडर्स और रॉयल चैलेंजर्स के बीच होत। 65 दिन चले वाला इस खेल में कुल 74 मैच खेलल जाए। आज के मैच पर मड़रा रहा है करिया बदरी। टेपर टाकरा में क्वाड में भेटायल भारत के 2 गो कांस्य पदक। तीसर का T20 match में पाकिस्तान न्यूजीलैंड के हरा दिलक। पाकिस्तान के ओपनर हसन नवाज 45 गेंदा में बनौलन नवाज 105 रन, जे एगो विश्व रिकॉर्ड है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।